संगवारी हो, अगर आप मन ला ऐसा लागत हे तो मैं एकदम हाथ जोड़ के माफ़ी चाहत हूँ। सबसे पहले देखइया मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और भैया ला भी दिल से धन्यवाद कि ओकर चैनल के माध्यम से मैं अतना झन से जुड़ पात हूँ और अतना झन से गोठ बात कर पात हूँ। धन्यवाद भैया। फिल्म के बारे में हमर दर्शक संगवारी मन ला बताओ कि का कुछ बवाल देखे बर मिलही, जैसे कि फिल्म में हमन ह देखत हन, जी, जी, जी। माई कल्याण रुद्र, सिरतोन बवाल हे, का बवाल होने वाला हे? बहुत ही बवाल पिक्चर है, काबर कि एक पिक्चर में जो जो आप मन ला चाहिए, एक बोलते हैं ना धांसू एक्शन होना चाहिए, रोमांटिक होना चाहिए, फैमिली ड्रामा होना चाहिए, तो सब एमा आप मन ला मिलही। बहुत ही ज़्यादा साफ सुथरी पिक्चर है, आप मन अपन परिवार के साथ बैठ के देख सकते हो। गुइयां मा आप मन देखे रहे हो, एक बहुत अच्छा मैसेज दे के कोशिश करे रहेन। वैसने एमा भी एक बहुत अच्छा मैसेज, पारिवारिक पिक्चर है, तो एक बहुत अच्छा मैसेज दे के कोशिश करे हन। तो ज़्यादा से ज़्यादा संख्या में आहू और पिक्चर ला देखू। जी मैम, ये फिल्म के कहानी के बारे में जैसे बात करबो, कैसन टाइप के कहानी रही, का है? मैं यही बोलना चाहती हूँ कि कहानी जो है बहुत पारिवारिक कहानी है, बहुत ही पारिवारिक पिक्चर है। और एमा मैं अपन हीरो ला बहुत परेशान करे हूँ, मतलब शुरू से लेके आखिरी तक मैं ओकर नाक में दम कर दे हूँ, एकदम हाथ पाँव गोड़ ओड़ सब धो के ओकर पीछे पड़ गए हूँ। और आप मन ला हमर केमिस्ट्री देख के बहुत ज़्यादा मज़ा आने वाला है, काबर कि पहली बार मैं ऐसे स्क्रीन में कोनो लड़का ला छेड़त हूँ। क्या बात है, असली में छेड़े हो कि नहीं मैम? हाँ, छेड़े हूँ। छेड़े हूँ, छेड़े हूँ। और ऐसे ही रहिथे ना कि आप मन अगर अपन कैरेक्टर ला ज़्यादा वास्तविकता में लाना चाहत हो, तो आप मन ला करे ला पड़थे। और बिल्कुल मैं छेड़े हूँ, अपन हीरो ला बहुत छेड़े हूँ, बहुत परेशान करे हूँ। और फिर ओकर बाद जब फैमिली में जात हूँ, ओकर फैमिली में जात हूँ, तो थोड़ा इमोशनल भी हूँ, मतलब आप मन ला खूब एंटरटेन भी करूँ, ओकर बाद आप मन ला रुला दूँ, तो बहुत ज़्यादा मज़ा आने वाला है। मजा आने वाला है, कॉमेडी भी भरपूर। बिल्कुल, बिल्कुल, मैं आप मन ला बता रहा हूँ कि एमा जो कॉमेडी में है, सेवक राम सर है, बहुत फेमस है, आप मन जानत होहू। और वो एमा कॉमेडी करे है, बहुत धांसू टाइप के कॉमेडी करे है। जब आप मन पिक्चर देखे बर आहू तो बहुत मज़ा आही आप मन ला। और एक्शन भी बहुत अच्छा है, गाना मन ला आप मन बहुत, बिल्कुल, बिल्कुल, बहुत चलत हे। और आप मन रील बना बना के डालत हो। और मैं यही बोलना चाहत हूँ कि जो रील बना के डालत हो, ओमा मोला टैग भी कर सकत हो, दीपक सर ला टैग कर सकत हो, भैया ला टैग कर सकत हो, मोर मितान ला टैग कर सकत हो। तो बिल्कुल हमर पूरे टीम ला आप मन टैग करहू, रील बनाहू, काबर कि हमर मन के नज़र में भी आथे तो हमन खुद शेयर करथन, तो बिल्कुल टैग करहू। जी, आप मन के सुपरहिट फिल्म गुइयां के बाद अब ये माई कल्याण रुद्र और भी आप मन के फिल्म आए रहिस हे। ये फिल्म में जैसे कतेक एक्साइटेड हो आप मन ह सुपरहिट फिल्म के बाद अब माई कल्याण रुद्र? जी, जी। नहीं भैया, मोला लगथे कि आपके कोनो भी प्रोजेक्ट आए, आप मन बहुत एक्साइटेड रहते हो। और मैं दोनों में मेहनत करे हूँ। मैं गुइयां के पहली ये पिक्चर ला करे रहे हूँ। अच्छा। मतलब गुइयां के शूटिंग होए रहिस अप्रैल में और मैं पिक्चर ला करे रहे हूँ मार्च में, मतलब होली के जस्ट बाद मैं पिक्चर के शूटिंग में चले गए रहे हूँ। लेकिन बोल सकते हैं कि महादेव के आशीर्वाद है मोर ऊपर और मोर घर परिवार के आशीर्वाद है कि मैं गुइयां पिक्चर मोर पहले आ गया और आप मन भरपूर मया दुलार दे हो, जेकर बर दिल से धन्यवाद। और जितना बार भी आभार व्यक्त करथों, मोला लगथे कि बहुत कम है, काबर कि आप मन खुले दिल से अपनाए हो, एक्सेप्ट करे हो मोला, एक पहचान दे हो। हेमा शुक्ला एक नॉर्मल इंसान रहिस और अब आप मन एक पहचान दे हो कि कभी भी आप मन कहीं भी देखते हो तो बोलते, "दीदी, आप गुइयां पिक्चर में रहे ना", तो बहुत, बहुत बढ़िया लगथे। और अब ये पिक्चर आथे, ये पिक्चर वो पिक्चर से एकदम हटके, ओमा दो हेमा रही, एमा एकेच हेमा दम करके रखे, एकदम सबके नाक में दम करके रखे। और बहुत मजा आने वाला है आप मन ला। जी, ये फिल्म में हीरो दीपक कुमार जी हे, कैसे रहिस ओकर साथ काम करे के अनुभव? बहुत अच्छा रहिस, बहुत अच्छा। काबर कि सर तो मोर से पहले भी पिक्चर विक्चर कर चुके हे, ओकर वापस से कम बैक होवत हे। और मैं अभी नवा नवा हूँ, नवा नवा जर्नी मोर चालू होए हे। मोर सौभाग्य के बात है कि सर मन मोला मौका दे हे, अपन टीम में दे हे। और एमा जितना भी टीम मेंबर है, सब बहुत अनुभवी है भैया, सबके बहुत एक्सपीरियंस है। और मोला लगथे कि जब आप मन अनुभवी लोगों के साथ ऐसे जुड़ के काम करते हो ना, तो आप मन ला बहुत कुछ सीखे बर मिलथे। और मोर बर बहुत बड़ी बात है कि मैं अपन जो गुइयां करे रहे हूँ, मनीष मानिकपुरी सर के डायरेक्शन में करे रहे हूँ, वो भी बहुत अनुभवी है, ओखर से भी बहुत कुछ सीखे बर मिलिस। और अभी यहाँ भी मोर जो डायरेक्टर है, ओखर से भी बहुत कुछ सीखे बर मिलिस। तो मोर बर बहुत बढ़िया बात है। और दर्शक ला ऐसने मया दुलार बना के रखना, ताकि मैं और अपडेट अपडेट कंटेंट लेकर आऊँ। जी, कहाँ कहाँ शूटिंग होए हे मैम ये फिल्म के, और शूटिंग के दौरान के कुछ किस्सा याद होही आप मन ला? मोला लगथे कि शूटिंग जैसे हमर जब चालू होथे, ओकर बाद जब तक खत्म होथे, एक पूरा जर्नी होथे, मतलब एकदम जर्नी होथे। और ओमा बहुत सारा खट्टा मीठा पल होथे, मतलब कुछ बुरा होथे, काबर कि अइसने होथे, रात भर शूटिंग करथन। और मोर तो दो गाना अइसने हे संगवारी हो, जो हमन एकदम रात, मतलब पूरे रात जग के शूटिंग करे रहे। सुबह के 6:30 बजे हमर पैकअप होए रहिस। और एकर जो शूटिंग होए हे प्रॉपर, वो कौही गांव है। और भैया, कौही गांव के बारे में एक बहुत पाटन तरफ के। हाँ, पाटन तरफ के, और बहुत फेमस गांव है, काबर कि वहाँ पे जो मंदिर में हम लोग, महादेव के मंदिर रहिस, वहाँ जहाँ शूटिंग करे हैं, और मोर बर बहुत बड़े बात है, काबर कि मैं बहुत मानथों और मोला लगथे कि मोर पहले काम ही अगर भगवान महादेव के मंदिर से शुरू होए, तो मोर बर बहुत सौभाग्य के बात है कि मैं हुआं से शूटिंग चालू करे हूँ, हुआं से मोर जर्नी चालू होए रहिस। और वो जो मंदिर है, बहुत फेमस मंदिर है, ओकर बारे में इसने भी मान्यता है कि वो दिन ब दिन ओकर जो लंबाई बढ़त जात हे। मतलब, जब पहले निकल रहिस, जब वो मतलब भूगर्भ से उत्पन्न होए हे, ओकर लंबाई दिन ब दिन बढ़त हे। और मैं एकदम आशीर्वाद मानती हूँ कि भगवान मोला आशीर्वाद दे कि मैं ओकर मंदिर से अपन शूटिंग चालू करूँ। और पूरा हमन छत्तीसगढ़ में ही शूट करे हन, काबर कि छत्तीसगढ़ी पिक्चर है, तो पूरा छत्तीसगढ़ में शूट करे हन। मैम, मोर आखिरी सवाल है, आप अभिनेत्री हो फिल्म के, मुख्य अभिनेत्री, टाइटल के नाम ला कई झन मन ह पढ़थे तो थोड़ा सवाल खड़ा करथे कि ये तो भोजपुरी के टाइटल जैसे लगथे, तो ये जरूरी रहिस का अइसन टाइटल देना, कुछ छत्तीसगढ़ी नाम नहीं दे सकत रहिस का, ऐसे कहिथे, तो का कहना चाहो आप मन ह? संगवारी हो, अगर आप मन ला ऐसा लागत है तो मैं एकदम हाथ जोड़ के माफ़ी चाहत हूँ कि हो सकथे, लेकिन ये सब में कभी भी एक्ट्रेस नहीं बोल सके, काबर कि ये सब हमर मन के काम नहीं, आप भी जानते हो भैया, ये हमर मन के काम नहीं हो कि कभी टाइटल या कोनो भी चीज़ में हमर इंटरफेरेंस हो। हमन आर्टिस्ट हन, हमन जाथन, अपन काम ला करथे। और एकर पहली जो पिक्चर के नाम रहिस, वो दूसर रहिस। वनवास करके पिक्चर के नाम रहिस। ओकर बाद म वो टाइटल पहले ले, मतलब, कोनो बुकिंग करा के रखे, वैसे टाइप के हो गए, तो हमन नाम चेंज करे। और बिल्कुल मोला लगथे कि कोनो भी पिक्चर आथे, तो दर्शक, जो जनता होथे, जो पैसा दे के देखथे, ओमन बिल्कुल मौका है कि ओमन जजमेंट कर सकथे और अच्छा बुरा बताथे। ओकर बाद हमन खुद इम्प्रूवमेंट भी करथन। तो अगर ऐसने लगे होही तो माफ़ कर दू संगवारी हो, बाकी एकर बारे में मैं कुछ नहीं बोल सकूँ। ये जी मैम, ये फिल्म के गाना मन बहुत चलत हे, तो एक ठन गाना सुनाते हो, कहाथे मैम, नैना बान मारे, बहुत फेमस हो चुके हे गाना। हाँ। बहुत चलत हे, लेकिन मैं अनुराग सर से मार नहीं खाऊँ, मैं पहली माफ़ी मांगत हूँ, काबर कि फिर भी आपके फैन मन ह सुनना चाहत होही मैम। मोला एक ही लाइन आवत हे संगवारी हो। नैना बान मारे, बस अतना ही याद हे संगवारी हो। काबर कि ये गाना, मतलब, एक्ट नहीं करे हो, लेकिन गाना बहुत चलत हे और आप मन बहुत मया दुलार देत हो। और मैं यही बताना चाहत रहूँ कि एवीएम चैनल में हमर ट्रेलर भी आ चुके हे, तो जल्दी जल्दी जाओ। और जो मन अभी तक नहीं देखे हो, भैया के वीडियो के माध्यम से देखत हो, तो मैं बताना चाहत हूँ कि एवीएम में आ चुके हे ट्रेलर हमर मूवी के। आप मन नहीं देखे हो तो जाके देखो और कमेंट करके ज़रूर बताओ कि आप मन ला ट्रेलर कैसे लागिस। बहुत बहुत धन्यवाद मैम, आप मन के और शुभकामना है। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।